राजकुमारी। हाँ जी। मन्ने बोले है? यस। हाँ, हाँ, अंग्रेजी भी पढ़ी है? यस। कौन से स्कूल में? बस। अच्छा, स्कूल में नहीं पढ़ी? स्कूल के पीछे पढ़ी हूँ। अच्छा, मन्ने दिखा टोल टैक्स पे पर्ची काटी हो तने। राजकुमारी। हाँ। एक बात पूछूं? दो पूछो। कि तू उम्र की जवान है, तेरी चंदा वर्गी शान है। वो तो है। कि तू उम्र की जवान है, तेरी चंदा वर्गी शान है और बड़ी प्यारी मीठी सी मुस्कान है। हाँ। लेकिन इस उम्र में, इस वक्त तेरा अकेले हांडण का के काम? मैं सुबह से घूम रही हूँ। अच्छा। इस बियाबान जंगल में सुबह से घूमते घूमते ये समय हो गया। दुनिया में डोली? बिल्कुल। नांगल चौधरी गई? गई। नीमराणा भी होके आई? हाँ। नारनौल भी गई? अरे, पूरा एरिया घूम के आई हूँ, लेकिन मुझे अपने मनपसंद वर नहीं मिला। दुनिया में डोलने के बाद तुझे मनपसंद वर नहीं मिला? क्या तुम्हारी शादी हो गई या नहीं? हाँ, बावली है, इतने डोलने की जरूरत ही नहीं रहती तुझे। क्यों? बिल्लू सरपंच ते फोन करती। फिर वो क्या करते? घाटा सेर में चली आती। अच्छा। सवा सेर का पति मिलता। सवा सेर का पति मिलता। और? जब ही तो मैंने तुमको आवाज दी है। और ना तो आज घाटा सेर में आ रही है। हाँ। सवा सेर का 1.5 किलो को पति लेके जा। अरे, मैं तुमसे ये पूछ रही हूँ कि तुम्हारी शादी हो गई या नहीं? शादी? हाँ, शादी। शादी हो गई हो और ना हुई हो तो तुझे क्या मतलब? हाँ या ना? शादी करवाएगी? नहीं हुई। नहीं, शादी करवाएगी क्या? हाँ, अगर नहीं हुई हो तो करवाऊंगी। कहना क्या चाहती हो? तुम्हारी शादी हो गई, ये पूछना चाहती हूँ। नहीं हुई। नहीं हुई? नहीं। तो समझो हो गई। हैं? हाँ। इतनी जल्दी? इतनी जल्दी हो जा आजकल। ब्याह इतनी जल्दी हो जाया करे? 5 मिनट में ब्याह हो जाता है आजकल। बिल्लू सरपंच साहब, तुमने भी करया 5 मिनट में ब्याह? हैं? हमने तो ऐसा सुना वो तो शर्मा रहे हैं। एक एक महीना पहले तो तैयारी करनी पड़ी होगी। तू मेरे साथ ब्याह करेगी? तेरी शादी नहीं हुई। अच्छा। और मेरी भी नहीं हुई। अच्छा, ब्याह करने के बाद क्या होगा? वो अपने आप पता चल जाएगा, तू मेरी बात सुन ले। Hello, hello. और सुन ले मेरी बात। हे रे उतर पेड़ ते तले एक ले मुंह दिखाई। मुंह दिखाई तू ले। हाँ, मैं ही लूंगी, और क्या तुझे दूंगी? लेती रह पूरी रात। जिंदाबाद पार्टी। जिंदाबाद पार्टी। जिंदाबाद रहे। जिंदाबाद पार्टी, जिंदाबाद, जिंदाबाद रहे। और सुन ले जरा। सुना। एक बार ब्याह करके देख। एक बार बस? हाँ, मुंह दिखाई की तो लाइन लग जाएगी, ये तो शुरुआत है। ये तो एक बार में ही शुरुआत हो रही है। हाँ। अगर दो बार ब्याह कर लूं तो? ओए, जान ते मार दूंगी तुझे मैं। पहले मुझसे ब्याह कर। अच्छा। सुन मेरी बात। सुना। हे रे उतर पेड़ ते तले एक बे, तू दिल मेरा डाटणियाले। फिर म्हारी भी सुन ले। कहिए। अरे क्यों खोवे से टाइम, चली जा, हम लकड़ी काटने आले हैं। क्यों खोवे से टाइम, चली जा, हम लकड़ी काटने आले। उतर पेड़ ते तले एक बे, दिल मेरा डाटणियाले। क्यों खोवे से टाइम, चली जा, हम लकड़ी काटने आले। क्यों खोवे से टाइम, चली जा, हम लकड़ी काटने आले। उठ रे। क्या कहना चाहते हैं? चाहवे से न्यू। हाँ। कती जाण होली मन्ने। आ शादी कर ले, शादी कर ले, तेरे किसे मर्द की आण काण हो लई मन्ने। और शादी बिना री शादी बिना मलंग हांडण की, ओहो, कुर्बान हो ली मन्ने। शादी बिना मलंग हांडण की कुर्बान हो ली मन्ने। तेरा क्यूकर होगा भला बता दे। ओ, क्यूकर होगा भला बता, इस मौके पे नाटण आले। जन कितने देखूं, जन कितने देखूं, जन कितने देखूं रोज तेरे कितने मतलब के गांठण आले। तू खोवे से टेम चली जा, हम लकड़ी काटण आले। जोरदार ताली हो जाए एक बार, जोरदार ताली। ताली मारो। उतार लो जाड़े। अरे। ले मुंह दिखाई, मेरे साथ साथ में तेरी भी मुंह दिखाई हो रही है। ना, मन्ने कौन मुंह दिखाई दे है, ये तो किस्मत थारी है। जिंदाबाद पार्टी, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद रहे। जो 200 रुपए और काफी ढेर सारा प्यार पहले भी दे चुके हैं, ढेर सारा प्यार पहले भी दिया, और 100 रुपए और ओम प्रकाश गुजराती। हाँ। ये भी मुंह दिखाई दे रहे हैं। हैं? हाँ। ओम प्रकाश गुजराती। गुजराती। शर्म नहीं आती, 100 रुपए में मुंह देख रहे हो? कम से कम इनसे तो 1100 रुपए लूंगी मुंह दिखाई। हाँ। और 500 से कम बिल्कुल नहीं लूंगी। हाँ। 100 रुपए में तो आजकल ओम प्रकाश जी होठों की लिपस्टिक भी नहीं आती ढंग की। आप तो मुंह देखने की बात कर रहे हो। मैं कह रहे दे दूंगा 400 और। कब? अभी दे देंगे। एडवांस। कोई बात नहीं है, गुजरात ते चल के आए, इलेक्शन में बतेरा पैसा खर्च होया है। तो फिर मैं क्या करूं? और? जाओ, वो बुला रहे हैं आपको। ये 100 रुपए और, 100 रुपए और। पूछ किसके? किसके? भैंसों के सौदागर। कौन है वो भैंसों का सौदागर? पीछे बैठे हैं भैंसों के सौदागर। 100 रुपए दे रहे हैं, तेरा मुंह दिखाई। तो इतना बेकार काम थोड़ा ही है भैंसों का सौदागर करना। तुम मुंह क्यों छुपा रहे हो? मुंह दिखाई मेरी हो रही है, मुंह वो छुपा रहे। तूने मुझे पेड़ पर लकड़ी काटते हुए देखा? देखा, और तुम्हें पेड़ से नीचे बुला रही हूँ, तुम पेड़ से नीचे नहीं आ रहे हो। ना, नीचे ना हूँ। क्यों? नीचे नहीं आया करता जब तक काम पूरा नहीं होता। अच्छा। हाँ। फिर मेरी बातों का जवाब वहीं से दे दो। तूने पेड़ पर मुझे लकड़ी काटते हुए देखा। देखा। और देखते ही मोहित होगी। होगी। और मन में विचार भी आया कि शादी करूं तो इससे करूं। बिल्कुल आया। शादी करेगी? बिल्कुल करूंगी। मेरे से करेगी? बिल्कुल करूंगी। भैंसों के सौदागर ते कर ले। मैं ना करूं। हैं, बढ़िया रहेगी। तेरे ते करूंगी। हैं? तेरे ते। मेरे ते करेगी? हाँ। मेरे ते ब्याह तो करेगी, लेकिन ना तूने नाम बताया, हाँ। ना तूने गांव बताया, हाँ। ना तूने अपने मम्मी पापा के बारे में बताया, ना अपने परिवार के बारे में बताया। ब्याह कैसे करूं? कम से कम ब्याह करने से पहले यूं तो बेरा पाटना चाहिए कि कौन सी कंपनी का ब्रांड है। तुमने मुझसे पूछा नहीं, इसलिए मैंने नहीं बताया। तो अब पूछूं? तुम पूछो और मैं बताऊंगी। सुन ले मेरी बात। कहिए। सुन ले। हाँ। और कौन कड़े की और कौन कड़े की रे, कौन कड़े की रहने आली, ओहो। कौन नगर घर गांव बला। मगध देश में रहा करूं सूं, सावित्री से नाम मेरा। इस बियाबान में, बियाबान में हांडण का के सावित्री से काम तेरा। मन्ने जोड़ी का वर मिल्या नहीं न्यू, छुट गया ऐसरा मेरा। मन्ने जोड़ी का वर मिल्या नहीं न्यू, छुट गया ऐसरा मेरा। और तेरी आविश की बेल कैसे, तेरी आविश की बेल कैसे, मैं तेरे चाटने आले। क्या कहा? कि तेरी आविश की बेल कहे से मरया करें चाटने आले। लेकिन पांचों उंगली बराबर नहीं होती। अच्छा। हर इंसान एक जैसा नहीं होता। तेरी उंगली कैसी है? मेरी उंगली ऐसी है। कैसी है? हम आशिक काले, हाँ? आशिक काले, आशिक काले नाग जहर ते। कद न्यारे पाटने आले। टैम चली जा, हम लकड़ी काटने आले। और इस कार्यक्रम के आयोजक, संयोजक, निवेदक बड़े भाई बिल्लू सरपंच घाटा शहर, जो 500 रुपए मेरे लिए, 500 रुपए दीपा चौधरी के लिए इस रागनी पर दोनों कलाकारों को 1000 रुपए से सम्मानित करते हैं। एक बार जोरदार तालियां बिल्लू सरपंच साहब के लिए, जोरदार। यानी इब बेरा पाट्या। क्या? कि मगध देश के रहने वाले महाराजा अश्वती की बेटी सावित्री तुम हो। बिल्कुल। नाम तो बहुत सुने पर दर्शन आज करें, लेकिन सावित्री जी। इतने बड़े राजा की बेटी होके और बियाबान जंगल में डोल रही है, मुझे जैसे निर्धन लकड़हारे को, निकर। मुझे जैसे निर्धन लकड़हारे को तू पसंद कर रही है, तेरी पसंद अच्छी कोनी। मेरी पसंद बहुत अच्छी है। नहीं, बिल्कुल बेकार। क्यों? अरे, राजा की लड़की को राजा का लड़का चाहिए। ये किसने कहा कि एक राजा की लड़की एक निर्धन लकड़हारे से शादी नहीं कर सकती? दुनिया कहती आई है कि काग और हंस की कदे जोट नहीं मिला करती। अच्छा। हाँ। लेकिन ना तो तुम काग हो और ना ही मैं हंस हूँ। अच्छा। मुझे तुम पसंद हो तो इसलिए मैं शादी करना चाहती हूँ। कैसे करेगी शादी? अच्छा, मैं शादी कर लूं? पंडित करवाएगा, मैं नहीं करूंगी। नहीं, मैं शादी भी कर लूं, हाँ। तो फिर मुझे करना क्या पड़ेगा? वो पंडित बताएगा क्या करना होगा। अच्छा। लेकिन मेरी बात सुन। सुना। बीर मर्द का, बीर मर्द का शरीर एक जैसे, मरम रहे से लोटे में। फेर राजपाट देख, राजपाट देख, राजपाट आनंद छोड़ के, के फायदा दुख ओटे में। तेरी गैल लकड़ी रे काटूंगी, तू सात नफे और टोटे में। तेरी मोटी कमर या मोटी कमर, मोटी कमर या पतली कमर जरब आ जागी। हाँ। ये ज्यादा वजन भरोटे में। तेरी पतली कमर जरब आ जागी, ज्यादा वजन भरोटे में। मेरे दुख की परवाह नहीं बीर ने, दुख की परवाह नहीं बीर ने, मेरे बलम लग छाटण वाले। हमें अपने आप, क्या? अपने आप, क्या? अपने आप गरीब बता किसके दुख बांटने आले। हम अपने आप गरीब बता किसके दुख बांटने आले। ओ छमिया। ओ जोरदार ताली मार दो, जोरदार ताली। ओए, ओए। ओए। और 100 रुपए आदरणीय कप्तान जी इस रागणी पर खुश होकर के सावित्री के मुंह दिखाई 100 रुपए दे रहे हैं, बार बार धन्यवाद। आदरणीय वेद प्रकाश यादव ट्रैक्टर वाला, वेद प्रकाश यादव ट्रैक्टर वाला। और बारात में लेके आएंगे ट्रैक्टर। वो भी 1100 रुपए सावित्री के मुंह दिखाई, जो कहे सतवान, बारात में ट्रैक्टर मेरी ओर तै फ्री। यो आशीर्वाद ले ले, भगवान करे अगली साल गोदी में लावे। वो तो तेरे ऊपर बात है, लेकिन लकड़हारे, हाँ। अगर तू मेरे से शादी करेगा ना, तो? तेरा ऐसे ही मन लगाऊंगी नाच नाच के। हाँ, नाचे बहुत बढ़िया आदमी। बहुत बढ़िया। क्या करो साजा? और ब्याह करवा के ब्याह करवा के, ब्याह करवा के, ब्याह करवा के मानस के दुख जीने खाड़े होया करे। शादी बिना गाबरू छोरे ऊत लुंगाड़े हुआ करे। डिग्गे घरवासे में, घरवासे में, घरवासे में कुटुम फैल जा, हाँ। घणे पवाड़े होया करे। एक बात बताऊं? हाँ। गौर से सुनना। सुना। जिस घर में बालक, जिस घर में बालक बीर नहीं, वो बाग के माड़े हुआ करे। जिस घर में बालक बीर नहीं, वो बाग के माड़े हुआ करे। कह चंदलाल भगवान भगत के, कह चंदलाल क्या? हे रे खोदनिया। हाँ, हाँ, हाँ। खोदनिया एक यादी जगत में लाखों आटणे आले। क्यूँ खोवे सै टेम चली जा, हम लकड़ी काटणे आले। उतर पेड़ ते तले एक बार, दिल मेरा डरने आले। अरे क्यूँ खोवे, क्यूँ खोवे सै टेम चली जा, हम लकड़ी काटणे आले। क्यूँ खोवे सै टेम चली जा, हम लकड़ी काटणे आले। अरे क्यूँ खोवे सै टेम चली जा, हम लकड़ी काटणे।